लेफ्ट राइट लेफ्ट। देख भाई देख, कइसे करथस रे? कुछु नहीं सर। कूदत काबर नहीं? मेकरा मुद्दी सर, खजवात हे सर। ये ददा रे, चुपर ए दे साबुन ला। This is Gujjar साबुन। सुनहरा बदन, हल्दी चंदन, मैं हूँ नीमा सैंडल गर्ल। 21st century girl, मेरा है ये सारा वर्ल्ड। दिन भर ताजगी, चंदन हल्दी, मैं हूँ नीमा सैंडल गर्ल। 21st century girl, मेरा है ये सारा वर्ल्ड। मैं हूँ नीमा सैंडल गर्ल, yeah। गली गांव तक खुसरेंगे, गुज्जर साबुन चुपरेंगे। तो का संगवारी हो, आप मन भी घर म ठेलहा म बैठे कैसीनो गेमिंग के मजा लेना चाहत हो, तब तो बिल बेट के नाम सुनेच होहू, जेन में आप मन ला मिलथे संगवारी हो अब्बड़ अकन सुग्घर सुग्घर गेम अउ एक रोमांचक अनुभव, अउ वो भी जब चाहे तब। अउ मोला पूछहू तो संगवारी हो, मोला सबले सुग्घर लगथे में मैजिक एप्पल 2 गेम हा भाई, काबर कि एला अतना सुग्घर डिजाइन करे गे, जेला नौसिखा आदमी मन हा आसानी से सीख सकथे अउ मजा ले सकथे। अउ ओतना ही नहीं संगवारी हो, बिल बेट हा आप मन के गेमिंग के अनुभव ला अउ शानदार बनाना चाहत हे, काबर कि इहाँ आप मन हा गेम खेल के अपन खर्चा पानी घलो निकाल सकथो। अउ ते संगवारी हो, खाल्हे डिस्क्रिप्शन में लिंक हे, ओला बउर के आप मन हा शानदार बोनस तक घलो पहुंच सकथो, जेमे मुफ्त स्पिन सबसे अच्छा विकल्प हरे संगवारी हो, विशेष रूप से मैजिक एप्पल 2 बर। डिस्क्रिप्शन में एकर लिंक हे संगवारी हो, जेकर माध्यम से आप मन हा एला स्टार्ट कर सकथो। संगवारी हो, बिल बेट हा आप मन के लिए बेटिंग बर शानदार अउ सुरक्षित प्लेटफॉर्म घलो देवत हे। तब अउ का बात के देरी संगवारी हो, नीचे दिए गए लिंक ला क्लिक करो, बोनस ले बर लॉगिन करो, अउ का मजा करो। गोलू भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। गोलू भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। होर, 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 होर। राम राम, जय जोहार देवी सज्जनों। अब क्या बताऊं जेठ साहब, ये लंबू बपरा राम घर खपरा लहुटाने गया था। हक्कन के पैसा घलो ऐंठ लिया, परंतु जब बिहान दिन पानी गिरा, देन उसका छानी परवा इतना चुहा, इतना चुहा कि उसका डौकी लइका बोहा गया जेठ साहब। अइसन चरित्तर के मनखे को तो चंद्रमा में खेद देना चाहिए माय लॉर्ड, गोदी खने बर। वाह वकील साहब, वाह। जौन हिसाब से ते अतना फेंकत हस, तोला तो ये साल के चुनाव ला लड़ना चाहिए, हैं? अब देख भाई जेठ साहब, मोर असन खपरा लहुटइया तुमन ला चिमनी धर के खोजे म नइ मिलही। अरे पता हे तुमन ला, अरे कहाँ अडानी से लेके मुकेश अंबानी तक सबके खपरा ला मिहीच लहुटाथंव। वो लोग तो बिल्डिंग में रहते हैं, वो लोग कहाँ का खपरा लहुटाएंगे? अरे एती आ बतात हंव, ओमन ह ना अपन बिल्डिंग के पाछू कोती एक ठन छपरी बना हे। अब वो लोग छपरी क्यों बनाएंगे भाई? अरे उही ला तो तुमन ह नी जानो ना, गोबर छेना सकेल के रखथे ओमन। त ओमन काबर गोबर छेना सकेलही जी? अरे भोकवा, अमेजन मा डिलीवरी करे बर। होर होर, कहाँ का बात कहाँ कूद दिया है, इसलिए पुनः बपरा राम के खपरा में कूदा जाए। अरे देख मिलावट भाई, का होइस तेला मैं बतावत हंव तोला। अरे भाई साहब, मैं ओकर खपरा ला बड़ा शिद्दत से लहुटाएंव जी। तत्पश्चात मैं घर आ गेंव। तहन बाद में पता चलथे कि ओकर छानी मा बेंदरा मन ह कूद दिस। कइसे जी, कूदिस धुन नहीं कूदिस? कूदा होगा जी। हाँ, त हम का करन जी? अरे बेंदरा मन के कबड्डी मा तुमन ह मोर गोड़ ला काबर तीरत हो? तब कोन ला तीरबो जी? ओ बेंदरा मन ला तीरब। होर, होर। तमाम चेचे बेलबेल को मुरकेट कर जो रसा निकला है, उसके अकॉर्डिंग अदालत मिस्टर कोदूराम को बरी देती है। अरे धन्यवाद देवी सज्जनों। थोरकुन सुनो तो, अब अउ का बाचे हे जी? मेरा भी खपरा लहुटा देना प्लीज। अरे काली आथंव बासी धर के। गोलू भैया जिंदाबाद। काय बोले तुमन? कुकरी नहीं मिलिस रे? हाँ गुज्जर, नहीं मिलिस, अब्बड़ खोजेन रे बाजार ला। ओतना बड़ चंदनपुर के बाजार मा तुमन ला कुकरी नहीं मिलिस? तुंहर थोथना नहीं मिलिस। सिरतोन तो कहात भाई, तोर मेछा के किरिया रे। नहीं पतियास ते टुरा ल पूछ ले, इकरे टीवीएस मा गे रहेन। हाँ गुज्जर भाई, नहीं रहिस जी सही में। तोर थारी मा मेचका कूदे, तुमन ला मछरी घलो नहीं मिलिस? मछरी ला तो लानत रहेन गुज्जर भाई, फेर झोला चिरहा निकल गे रे, आधा बीच ले कूद दिस सारा बेटा मन। मोर ससुर ओतना दिन बाद आए हे, तब ओला का आलू कुंदरू खवाओं? जाओ बे कुकुर ला काटो। या दई वो। या दई वो। ये दई वो। देख नोनी, मोला मारे के चक्कर म तोर हाथ म फोरा घलो पर गिस होही। हाँ, ते कइसे कुटहा असन पर गे हस गा? तोला पिरावत विरावत नइ, मारत हों ता। डउका जात ला ठउका नी पिराय मेम साहब। क्या बात है सर, क्या बात है सर। अब मैं तुमन ला काय बताओं संगवारी हो, ए जी छुट्टा आदमी हा हमर बाड़ी के पाछू कोती के राजा ला टोर टुरा के राईजम चोराय बर आय रिहिस हे। ओकर बाद रुख म चढ़त चढ़त एकर नोकिया मोबाइल ह हमर बाड़ी के डबरा म गिर गे। तहन ये जी पर्रा आदमी ह अपन मोबाइल के चक्कर में हमर बाड़ी के पूरा डबरा ला खलखा ले छींच दिस भाई सारा बेटा। अइसने कोन करथे भाई? अब तोला का पता बे, हमर मोबाइल कतना कीमती रिहिस तेला, मोर वाली ह मोर बर्थडे के उपलक्ष्य में मोला गिफ्ट में दे रिहिस हे। त डबरा ल छींच देबे जी? अरे वो मोबाइल ला पाए बर तो डबरा ला तो का पूरा हिंद महासागर ला घलो छींच सकथों। चल ठीक हे, डबरा ला छीते ते छीतेस, ओमे के मछरी कोतरी ला देना रिहिस का? अब मछरी कोतरी कहाँ लागे? रिहिस ताय बे। छह ठन तलबिया अउ 10 ठन रोहा कतला हम दाऊ घर के तरिया लाए रहेन ना। चल बे लबारी मारथस, तुंहर बसौना डबरा में मछरी कोतरी तो का एक ठक मेचका घलो नइ रिहिस। Hey, y'all, come look at this. Are, प्रीतम प्यारे। मोला कथे का रे? आ गया, आ गया। एक भरखा में झपा गया। झूठ बोले कौवा काटे। ये चिखली के जतना भी खसवाहा कुकुर तेरे थोथने को चाटे। जब तुम चाहो पास आते हो। मने खाया करो भाई, इचट चिरई सन खाते हो। लोग आते हैं, लोग जाते हैं। फिर? फिर क्या? सोसन भर के सो जाते हैं। ले गई, ले गई, दिल ले गई, ले गई। लगता है बाबा छत्तीसगढ़ी में कोई आशीर्वाद दे गई। ये गाँव के मन ला कुकुर सूंघ दे हे का रे? आई चिकनी चमेली छुप के अकेली पौआ चढ़ा के आई। ले ठीक हे दाई बाई। दर्द दिल मरने का मजा देगा। अउ मोर माड़ी के छर्रा कटोरी म अंते तंते फेंकाए, उसका पैसा कौन देगा? मन मा इमोशन जागे रे, मन मा इमोशन जागे। अउ भई गे, सिरा गे।